प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय सब भोजपुरिया भैया बहनी के नमस्कार करतनी। जैसे सेना में हमने के भोजपुरी रेजिमेंट हो जाई तो कितना अच्छा। बहुत लोग के इच्छा बा न, तो रउआ सब के इच्छा बा तो रउआ सब जोर लगाई, रउआ सब मेहनत करी। अब भोजपुरी रेजिमेंट के स्थापना होखे के चाही, एकरा खातिर मांग करी। रउआ सब प्रगतिशील भोजपुरी समाज हमेशा रउआ सबके संगे बा। तो भोजपुरिया भैया बहनी से सबसे निवेदन बा कि सेना में भोजपुरी रेजिमेंट के स्थापना खातिर के रउआ सब लड़ाई लड़ी, रउआ सब डिमांड करी, मांग करी। आई आवाज़ एकदम जाए के चाही केंद्र में। भोजपुरी रेजिमेंट के जवान भोजपुरिया लोग के जब सेना में नियुक्ति हुई, बहाली हुई, तो जितना भोजपुरिया रेजिमेंट के जवान बड़न जितना मेहनत करिहन, जितना देश के अच्छा से सेवा करिहन, उतना कोनो रेजिमेंट ना कर पाई। भोजपुर रेजिमेंट में इतना क्षमता बा हो जाई, तो भोजपुरिया जवानन में इतना क्षमता बा, तो भोजपुरी रेजिमेंट खातिर वह सब लड़ाई लड़ी। भोजपुर रेजिमेंट के स्थापना खातिर के वह सब मांग करी। जय जय भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।